जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त आज हरे 27 सितंबर अउ आज हरे मोर बेटी के जन्मदिन, तेकर आप मन ला वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आही तो मोर वीडियो ला लाइक कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे अउ मोर बेटी ला बर्थडे विश भी कर दू संगवारी हो, काबर कि आज ओकर बर्थडे हरे। अउ पता नहीं आज की वीडियो आप मन ला कब देखे मिलही, काबर कि एडिटिंग मोला करना रहिथे, तेकर सेती मोर वीडियो थोड़ा लेट से पहुँचथे आप मन कर संगवारी हो। तो चलो देखथन, राशि के आए के समय हो गए हे, 12 बज गए हे, तो के बजे आही तेला, त बने रहो हमर वीडियो में संगवारी हो आप मन हा। जय जोहार बोल दे बेटू। हाँ, अक्षु भी बोल दिस जय जोहार, त बने रहो वीडियो में आप मन हा। संगवारी हो, ए दे राशि हा आ भी गे, वो आ गे रिस, ओकर खड़े रिस, कतना समय का रिस ते नहीं जानो। जय जोहार बोल संगवारी मन ले बेटी। जय जोहार। हाँ, तो संगवारी हो, एकर बर्थडे हरे, मोर बर्थडे गर्ल ए, मोर बेटी का आज बर्थडे हे संगवारी, जेकर वीडियो आप मन ला देखे बर मिलही, तो बने रहो हमर वीडियो में संगवारी हो। अक्षु भी हे दे, अक्षु, अक्षु, जय जोहार बोल दे बेटी। हाँ, तो संगवारी हो, हमर वीडियो में आप मन हा बने रहू। संगवारी हो, 4 बज गए हे, दे शाम के समय हो गए हे, तब होममेड वाले केक बनाथन। तो होममेड वाले केक भाभी बनात हे, तो चलो भाभी कर देखथन कि का का करत। भाभी, निकाल डलिस को? नहीं निकालिस। ये देखो, केक बनाए के तैयारी चलत हे। भाभी ये अंडा मन ला फोड़ के डालत हे। एक ठन केक में के ठन अंडा डालथस ओ? तीन ठन। हैं? तीन ठन, तीन ठन। तीन ठन। अउ भाभी के हाथ के केक कतना अच्छा लागथे, जे मन ला बनवाना होही होममेड वाले केक, ते मन हा भाभी से संपर्क कर लू ना। पाखी, तोर बुआ कतना अच्छा केक बनाथे रे, हैं? एमे बता ना, देख के बोल ना तो। बहुत टेस्टी ना रहिथे नहीं? हाँ। अंडा ला डाल रे संगवारी हो, ए दे भाभी अउ ओला कस के फेंटही। ओकर बाद फिर ओमे ए दे एक कप तेल डालत हे, अउ तेल ला भी डाल के अच्छा से ओला भी फेंटही। फिर अंडा अउ तेल ला एक बार अउ अच्छा से फेंटही, अउ पाखी ला केक टिन में आटा ला फैलाए बर बोलत, मैदा ला फैला दे, ओकर से केक नहीं चिपके कहाथे। त भाभी ह फिर ओमे फैलाइस हे पाखी ला, पाखी ला नहीं करे लइसे, त दोनों केक टिन में भाभी ह मैदा ला फैलाइस हे, एकर से केक ह नहीं चिपके। फिर पाखी ह ए दे भाभी ला मैदा ला नाप नाप के देत हाबे। एक ठन केक बनाए बर संगवारी हो 1.5 गिलास मैदा लगथे, जेल पाखी नाप नाप के दिस हे। फिर भाभी ओला अच्छा से फेंटत हे, वो फेंटा गे रिहिस। ओकर बाद ए दे बेकिंग पाउडर डालत हे, 1 चम्मच बेकिंग पाउडर डालही, तहन ओला फिर से अउ फेंटही, बेकिंग पाउडर डाल डरही। तेकर बाद ए दे बेकिंग पाउडर डला गे, बेकिंग पाउडर डलइस हे, ओकर बाद ए दे कतरी डालत हे, फिर दोनों ला डाल के अउ अच्छा से अउ फेंटही। ओकर बाद भाभी ए दे एसेंस डालत हे, एसेंस डाले के बाद ओला अच्छा से अउ फेंटही, काबर कि केक ह जितना अच्छा फेंटाथे ओकर बेटर ह, त केक उतना अच्छा बनथे। त केक के बेटर ए दे फेंटा गे, त भाभी ह ओला केक टिन में डालत हे, केक ला एहे करे बर, रखे बर। ए दे फिर भाभी ह ओला गंजी में रखिस हे, अउ ओला पहिली से प्री हीट करके रखे रहिस हे गंजी ला। ओकर बाद ए दे ढक दे, फिर ओला 45 मिनट बाद खोल के देखिस त केक बन के तैयार हो गे रहिस हे। तहन फिर ए दे दूसरा वाले शेप में अउ बैटर डालत हे, काबर कि हमन दू ठन केक बना रहेन, एक ठन गोल आकार के अउ एक ठन दिल आकार के। तो दे भाभी दिल आकार के वाले केक टिन में केक के बैटर ला डालत संगवारी हो, अउ वहू केक ह ए दे बन के, हमर दोनों केक बन के तैयार हो गे संगवारी हो। अउ बहुत ही अच्छा लागथे हमर भाभी के हाथ के केक ह, होममेड वाले सब बहुत पसंद करथे भाभी के हाथ के केक ला। संगवारी हो, हमर खाना वाना बन गे, त हमन जाथन केक लाए बर। तो चलो पाखी, केक लाए बर जाथन। चलो, चलो, नहीं पा सकूं बेटी, चलो, चलो, मिलथन। संगवारी हो, ए दे हमन केक ला ले बर आ गेन। अब मिलथन घर जाके आप मन से तैयार होके। संगवारी हो, ए दे अब हमन हो गे हन रेडी केक काटे बर। ए दे राशि अउ ए दे मोर फाइनल लुक। ए दे राशि, ऐसे पीछे घूम के बेटा, ए दे राशि के पूरा फाइनल लुक ए दे तैयार हो गे। अब सब झन आही तहन हमन ह केक काटबो संगवारी हो। तो चलो मिलथन सब झन आही तेकर बाद आप मन से। संगवारी हो, ए दे हमन ह केक काटे के जगह ला कुछ इस तरह से सजाए रहे हावन। अउ ए दे सब झन आके बैठ गे हे, माँ, दीदी, अउ ए दे कंचन दीदी, ओमिन, पटेलिन दीदी, सब झन बैठे हुए। ए दे राशि भी बैठे हावे। अभी रानू मन नइ आहे संगवारी हो, रानू मन ह थोड़ा लेट से आथे, ते दीदी मन सबो झन बैठे हावे। ओमे पूछत हूँ कि रानू मन ह, दीदी किसे नहीं आतो? दीदी मन ह कतना देर आही इसे कहिके, तो कहात हे आनेच वाले हे इसे कहिके। अउ ए दे हिमांशी झांक झांक के देखत हे, मैं वीडियो बनात हूँ त नइ आव कि कहात हावे, अउ झांकत भी रहिथे, त झांकही त आबेच करही। अउ ए दे राशि ह केक के सामने बैठे हेबे, तहने दे गोलू अउ अक्षु भी आगे, अउ दीदी ह ए दे खड़े हे। मैं अक्षु ला ना, अक्षु के चिल्लात हूँ, त दीदी ह बोला मोला पान दे पहले, अब्बड़ दिन में पाए बर मिलही, अइसे कि कहात हे, तहन ओमिन के नानी, मतलब वो दीदी ह पान लेथे, तहने दे दीदी ह आवत हावे, तहन बोलत हे, "चलो जल्दी केक ला काटो," अइसे कहिके। सबसे पहली हमन आरती करेन संगवारी हो, त दीदी हमन ला गाना गायल किहिस, तहन हमन ह गाना गान। Happy birthday to you, happy birthday dear Rashi, happy birthday to you. जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं राशि। हमन आरती करेन संगवारी हो, ओकर बाद सब झन अउ आरती करे हन। हमन संगवारी लास्ट में अइसने सब झन एक संघरा आरती करथन। आरती करे के बाद संगवारी हो सब झन एदे राशि ला टीका वीका गुलाल उलाल एक एक करके लगात जावत हे दे। पटेलिन दीदी अउ एदे भाभी ह लास्ट में आरती लगाइस हे। ओकर बाद एदे रेनू आवत हे दे टीका लगाए बर राशि के, त एदे रेनू भी ह राशि के टीका लगात हे। फिर ओकर बाद एदे राशि के केक काटही। केक काटे के बाद संगवारी हो, एदे में राशि ला केक खिलात हो। वीडियो नइ रहिसे त फोटो ला लगा दे हो। ओकर बाद राशि ह एक एक करके एदे सब झन ला केक खिलावत जात हे। हिमांशी ल खिलाइसे, तहन एदे फिर ओमिन ला केक खिलावत हे। तहन ओमिन मन ह भी ओला वापस राशि ला केक खिलात हे। अपन बुआ उआ सब झन ला केक खिला डरिस। ओकर बाद एदे दीदी ला ओह केक खिलाइसे। फिर गोलू ह ए तरफ एदे नाश्ता बनात रहिसे। गोलू, राशि के पापा ह अउ पाखी ह नाश्ता ला लेग लेग के देवत रहिसे। एदे ट्रे म सजा हे, तहन ओहा केक ला लेके अपन बड़ी मम्मी मन ओ पार बैठे हे, तेला देथे। पाखी ह एदे केक मन ला लेके नाश्ता मन ला सब झन ला एक एक करके देवत जाथे। एदे रानू, रेनू, दीदी, भाभी एदे सब झन बैठे हे। त संगवारी हो, आज सब झन ला ना जल्दी जल्दी रहिसे, काबर कि ऑर्केस्ट्रा होत रहिसे, त देखे ल जाबो कहिके सब झन जल्दी जल्दी नाश्ता ला करिस अउ जल्दी जल्दी चल दिस। तेकर वीडियो में ह नइ बना पाहूँ संगवारी हो, काबर कि सब झन ला जल्दी जल्दी रहिसे। तो संगवारी हो, सब नाश्ता पानी करके घर चल दिस, अब हमू मन ह खाना वाना खाबो। तो संगवारी हो, अगर आप मन ला हमर आज की वीडियो पसंद आई तो हमर वीडियो ला लाइक कर दू, अउ नवा आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो मिलथन कुछ अउ अच्छा से वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।